सरस्वती मैया की हम धइले भोर से बानी माई असरा लगइले हे हंसवाली बानी कलसा हम धइले भोर से बानी माई असरा लगइले लागता होई पूजा लेट से माई लागता होई पूजा लेट से माई बुलेट से माई तनी जल्दी से आई बुलेट से माई बुलेट से माई बुलेट से माई तनी जल्दी से आई बुलेट से माई बुलेट से माई बुलेट से माई बुलेट से माई डीजे अरमान सामान हम सजैले बानी बुलेट से माई बाटे रउआ से गिनती हमार सपना पुराई ना हो सुनी बेटा बोलावे तोहार देरी लगाई ना हो आई पंडाल वाला गेट से माई आई पंडाल वाला गेट से माई बुलेट से माई तनी जल्दी से आई बुलेट से माई बुलेट से माई बुलेट से माई तनी जल्दी से आई बुलेट से माई बुलेट से माई बुलेट से माई बुलेट से माई डीजे अरमान सुपर रिकॉर्डिंग स्टूडियो आदापुर। अपना बेटवन के दर्शन करा दी माई सुनी हमनी के भगिया जगा दी माई मैया राइटर निराला अर्जुन असरा लगइले बाटे बड़ी श्रद्धा से धर्मेंद्र राज तोहके बोलइले बाटे चुनरी ले आईनी मार्केट से माई चुनरी ले आईनी मार्केट से माई बुलेट से माई तनी जल्दी से आई बुलेट से माई बुलेट से माई बुलेट से माई तनी जल्दी से आई बुलेट से माई सुपर रिकॉर्डिंग स्टूडियो आदापुर।